ए, कोन हव दाई घर म वो? ये, जय हो गौंटनिन, जय हो तोर, पोट्ठा पोट्ठा केरा ल टोर, आधा ला तैं मोर बर जोर, जय गंगा। ये, एक ठिन कुकुर के दू ठिन कान, दान पुन तैं हा हमर बर लान, जय गंगा। ये, जय हो गौंटनिन, जय हो तोर, पोट्ठा पोट्ठा केरा ल टोर, आधा तैं हा मोर बर जोर, जय गंगा। ये चोई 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 चोई, चोई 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 चोई, चोई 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 चोई, चोई चोई चोई। ये जय हो गोटिया, जय हो तोर, घर म कोन हवय निपोर, जल्दी आ। ये दाई, हमर घर महाराज आहे वो। पाँव परत हँव महाराज। ये जय हो गौंटनिन, जय हो तोर, चूड़ी अमर सदा रहे तोर, जय गंगा। ये एला ओला काला ला खाँव, तहीं बता मैं कांदा ला खाँव, पकलू डालडा हमर हे नाव, जय गंगा। ये कांदा ला खा के पानी ला पी, रोज निकाल तैं हा गाय के घी, जय गंगा। ये दे चोई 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 रोई रोई, चोई रोई चोई चोई चोई, चोई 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 रोई रोई, चोई चोई चोई। वाह महाराज, बिक्कट सुग्घर सुग्घर गाना गाथो गा। ये दे लठवा लफंगा नोहन चोर, तैं हा हमर बर दान पुन जोर, जय गंगा। रुका ना महाराज, चाय उवा पी ला, त फेर जाहा। अरे चाय पानी नइ पियन, काला पीथन तेला नइ बतान, जय गंगा। एक ठो बात बोलहूँ कहत रहेंव महाराज। एला ओला काला ला बोल, बोलबे तेला दिल खोल के बोल, जय गंगा। कई झन मन चोर डाकू बन के आथे महाराज। अइसे सरापहूँ तोला वो डोकरी, एती के नइ ओती के होबे, जय गंगा। ए दादा, कंट्रोल डालडा भाई, गुस्सा नइ करय। तोर पाँव परत हँव महाराज, मोर सरापहू रापहू झन। झन तैं हा घुलंड वो डोकरी, ले तो नइ सरापन वो डोकरी, जय गंगा। हो सकही त मोला क्षमा कर देहू महाराज, मोर से गलती हो गिसे। ले क्षमा तोला करत हन डोकरी, अइसन तैं कभू मत करबे डोकरी, जय गंगा। ए तोर ससुर के समारू हे नाव, तोर डउका के बुधारू हे नाव, जय गंगा। वाह महाराज, आप मन तो सही में अंतर्यामी हरव। हमन वो डोकरी 6 महीना ना बासी खा के ना तपस्या करे रहे। का सही महाराज, तुमन 6 महीना तपस्या करे रहेव? ए सेप्टिक के दरवाजा ला नइ खोलन, हमन झूठ लबारी नइ बोलन, जय गंगा। मोर बेटी के महाराज सुघर असन सगा नइ मिलत हे। ए, तोर बेटी ल बला डोकरी, ओकर समाधान ल मैं करहूँ। रुकबे महाराज, आतेच होही मोर बेटी ह। कइसे हो अम्मा, काखर तिहाँ मन भर के गोठियावत हवच? ए दे वो बेटी, हगरिया नरवल ना महाराज आए हवय, इमन अंतर्यामी हरे। तहूँ हव अम्मा, कहाँ कहाँ ला रहिथे ढोंगी बाबा तेखर चक्कर म ते पड़ जाथच। नहीं वो बेटी, महाराज करा अइसनहा नइ बोलय। ले घुस तो, महूँ ल देखन दे, कइसना महाराज तेन ला। अरे तोर महाराज हो अम्मा, कहाँ कहाँ ले आए तेन शिकारी मन कस दिखत हे। ए काय डालडा भाई, ए टूरी अब्बड़ खींच लगत हे। ले ते टेंशन झन ले, रुक बे टूरी, मजा बतावत हँव मैं। ये काय महाराज, का तुमन कोड़बड़ कोड़बड़ गोठियाथो? कुछु नहीं वो टूरी, हमन हनुमान चालीसा के जाप करत रहेन। अइसना कोन पिस रद्दा म हनुमान चालीसा के जाप करथे गा? ये तो हमर डालडा महाराज के स्टाइल हे। ए काय ते महाराज मन करा आनी बानी गोठियाथस वो? कुछु नहीं वो, मैं पूछत रहेंव, महाराज मन असली हे कि नकली हे तेला। ए दे ही मोर बेटी हे महाराज, एकरे हाथ ले देख तो, का भविष्य तेन ला। एखर नाव हे बरबट्टी, अउ बहिनिया कन्नी करे हे टट्टी। ए, हाँ महाराज, सही कहेच। पाथस ते ढाढ ढुढकास, अउ ए टूरी ल चाहिए टूरा झकास। हाँ, हाँ महाराज, ठीक हे, एको झन टूरा सही नहीं हे, सब खसमांडू खसमांडू हवय। देहू तुमन हा 200 पइसा अउ एक बोरी धान, तब मैं करहूँ ए टूरी के समाधान। ले गा महाराज, ए टूरी बर डउका खोद दे गा, एक बोरी का दो बोरी तोला धान देहूँ महाराज, ले। तुँहर घर के दुवारी म हावय बोकरी के लेड़ी, ए टूरी के हावय जम्मो झन बैरी। कोने कुटनी रोगही मन ह मोर बेटी ऊपर नजर लगा हे, बहुत डंडे डंडा बिक्कट सोटहूँ। तैं हमर डोकरी ओखर कुछ नइ कर सकच, करहूँ ते सिर्फ मैं करहूँ। ले त महाराज, तहीं बताबे एखर समाधान ला। हाँ, हाँ, तो मैं दू बोरी धान देहूँ महाराज, ले। एखर समाधान बर डोकरी तोर ना पांच तत्व के टट्टी लगही, एक तो बेंदरा के टट्टी, एक तो बोकरी के टट्टी, एक तो हाथी के टट्टी, एक तो तोर टट्टी। त तीनों मिला के ना खरना दवाई बनाहा, तेला अपन बेटी पिनाबे, त देखबे तोर बेटी बर ना झकाझक डउका मिलही। आय टट्टी।